कि तहार फूलला फूलला फूलावना कहियो आवाज कर जाई, दिल के दरवाजा पर कौन राज कर जाई। तहार फूलला फूलला फूलावना कहियो आवाज कर जाई। तो बिल्कुल इसी सॉन्ग पे लिखे है, काफ़ी अच्छा सॉन्ग है। ठीक है, आप लोग लाइक भी कर दीजिएगा वीडियो को। तो गाना है जो लिखे है बिल्कुल फुल फ्री है, कोई भी गा सकता है कहीं से। तो गाना है, आँख खुलल तो देखनी सुगना, पिजड़ा से हमारा उड़ गइल, जेकरा के हम आपन मननी, जेकरा के हम आपन मननी, उहे हमसे दूर भइल। जेकरा के हम आपन मननी, उहे हमसे दूर भइल। ऐसन टूटल दिलवा लागे शीशा चकना चूर भइल, गल जैसे शीशा हवे दिलवा चकना चूर भइल। जेकरा के हम आपन मननी, उहे हमसे दूर भइल। जेकरा के हम आपन मननी, उहे हमसे दूर भइल। अखिया से नींद गयल दिल से करार हो, जनती जे छोड़ जैबू करती ना प्यार हो, करती ना प्यार हो। अखिया से नींद गयल दिल से करार हो, जनती जे छोड़ जैबू करती ना प्यार हो, करती ना प्यार हो। जिंदगी लागे बोझा हवे, अतना गमऊ भर गइल। जिंदगी लागे बोझा हवे, अतना गमऊ भर गइल। जेकरा के हम आपन मननी, जेकरा के हम आपन मननी, उहे हमसे दूर भइल। जेकरा के हम आपन मननी, उहे हमसे दूर भइल। तो ई रहल पहला अंतरा। आशा करते हैं कि जरूर अच्छा लागल होई। तो बिल्कुल फुल फ्री सॉन्ग बा, केहू भी गा सकता। आप लोग को पोस्टर पर भी दिख रहल बा। जो भी गाय में यदि भूल होई तो पोस्टर पर देख लिया, पूरा समझ में आ जाई। तो चलिए लोनी अंतर सुनाते हैं लास्ट वाला, जिसमें नाम देहल बा। चना दाना गुडू सभे मारता लुताना, लागता ना निक अब घरवा के खाना, घरवा के खाना। चना दाना गुडू सभे मारता लुताना, लागता ना निक अब घरवा के खाना, घरवा के खाना। हम मन करे नहरी में कूद मारी, दिलिया तना मजबूर भइल। मन करे नहरी में कूद मारी, दिलिया तना मजबूर भइल। जेकरा के हम आपन मननी, उहे हमसे दूर भइल। जेकरा के हम आपन मननी, उहे हमसे दूर भइल, दूर भइल। तो बिल्कुल वही गाना पे बा, थोड़ा गावे का अंदाजा अलग दिले बानी, ठीक बा। लेकिन आप लोग भी कोशिश करिए हमारा आवाज़ पकड़ के, तो बीट पर आसानी से गाना बैठ जाता, ठीक बा। थोड़ा आप लोगों को लगेगा कि उल्टा पुल्टा गाना, तो उल्टा पुल्टा नहीं है। आपको उठाने में थोड़ा सा बहुत मुश्किल लगेगा, कोशिश कीजिएगा उसी ट्रैक पे, उसी बीट पे एक गम वाला गाना भी हो जाएगा, ठीक है। तो गाना अच्छा लगे तो वीडियो को लाइक कीजिएगा, और चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब कर लीजिए, क्योंकि ऐसे ऐसे गाना आप लोगों के लिए आते रहता है और आते रहेगा। तो इस भाई पर दुलार प्यार बनाए रखिए। चलिए नमस्कार, फिर मिलता है अगला वीडियो में।